नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक गुरु और चेले री बात सुणावों, जो काशी री यात्रा माते निकलिया और पासा आवता वे कटे कटे मेहमान रूप में रुकिया और किण प्रकारों कई लोगों ने कुसंगत और खोटा लखण, खोटा काम छोड़ा और सत्य रे मार्ग माते लाया। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माते सेट कर दीजो। पुराने टाइम री बात है, गुरु और सेलो गांव बारे कुटिया बणा एन वे उठे रेवता। कई साल शिष्य गुरु महाराज री सेवा करी, लेकिन शिष्य रे मों गुरु महाराज रे मुखारबिंदु सुणियोड़े ज्ञान री अकल बिल्कुल नी आई। तो एक बार शिष्य ने समझाने वास्ते गुरु महाराज शिष्य ने कह्यो, चेला, अब म्हारो मन है काशी री यात्रा में जाऊं, एन फिरन उठे दर्शन करन और पासा आन अपने अठे पासी माला फेरनी शुरू कर देऊं। कह्यो, महाराज, आपरी इच्छा है तो मैं तो आपरे हाथे तैयार हूँ, काशी हालो तो भले ही हालो, एन अबे उठे जाओ, भगवान रा दर्शन करो, एन पासा आ जाओ अपने कहीं। तो चेला, काले दन उगते ही अपनो सामान हंज हैंग तैयार कर दीजे। जितो भी अपनो सामान हाथे लेणो वे, आटा पानी हाथे लेणा वे, ले लीजो। कह्यो, महाराज, अपने तो रसोई घणी कराई मिनख, जाओ उठे। कह्यो, चेला, यूं है, रसोई तो अपने घणी कराई, पर आपे जावो हैंग टेई तो मिनख ही हरीका कोनी। कटेई साधु संतों रो मान सम्मान करे, कटेई नी करे, कटेई मिनख मोई नी आवण दे। तो सेला, कोई भूखो तो मार्ग में बेईजे कोनी। अपने तो अपनो हंज हाथे लेवण रो, एन कोई रसोई कराई तो अबे रसोई करो। पण सेला, थने ठा ईज है, मैं रसोई कटे करूं? जिणे घर रे मों मेहनत रो धन वे, मेहनत ऊं कमायोड़ी रोटी वे, वा रोटी मैं जिम्या करूं। यूं ही दान में मने कोई रसोई करावे, दान में कोई दे दे तो मैं दियोड़ो दान लूं कोनी। मैं दान वो ही स्वीकार करूं, मैं भोजन वो ही स्वीकार करूं, जको आपरी मेहनत रो, आपरे पसीने रो वे, वो ही मैं स्वीकार करूं। चेले गुरु महाराज रे कहणे, आप जणो कुछ आटो भी ले लियो, एन आपरे सामग्री जकी हाथे ले री, झोली तैयार कर दी। चेले बारों सादियो माथे ने गुरु महाराज ने कह्यो, लो, हमें गुरु महाराज अभी तो तैयार हो, हैं? आप तैयार हो तो मैं ही तैयार हूँ, हालो रवाने हो। हकरी घड़ी देख, शुभ मुहूर्त देख, गुरु और चेलो उठूं रवाना वे गया। बे बेवतो, बेवतो, बेवतो आगे आगे बुआ जावे। एन जावतो, जावतो आप जणो जठे ही गांव बारले पे अच्छी जगह देखे, उण जगह गुरु चेलो दोई रुक जावे। अब गांव रे मों जान यूं किणे नी के भाई मैं काशी जावां अन मोरे रात रहणो है, मने रात राखो, भले किणो ही नाम नी लेवे। इतो गुरु महाराज रो आप जणो नेमी हा गुरु महाराज, नेम बहुत कड़क हो। हाँ, कोई आन गुरु महाराज ने कह दे, गुरु महाराज आज रसोई म्हारे घरे करनी, तो गुरु महाराज पूछे, भाई देख, थारे घरे पसीने रो पैसो वे, पसीने रो, हाँ, धन वे, उण धन रे मों मने रसोई कराजे, नी तो म्हारे रसोई नी करनी भाई। तो गांव रे मों एकड़ दोकड़ मिनख मिले, कई रसोई करे, करता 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 यूं बुआ जावे। एक आप जणो सरोवर आयो, सरोवर रे किनारे ऊबो ऊबो एक आदमी मसुआरो, वो कई करे, मछलियों पकड़े। मछलियों पकड़ने रो काम करे। गुरु महाराज तो पहाड़े हो आपरे रवाने वे गया। एक भजन में कहे, जिस नगरी में दया धर्म नहीं, उस नगरी में रहना क्या। जिस नगरी में दया धर्म नहीं, उस नगरी में रहना क्या। कहे मसंदर सुन जती गोरख, नहीं माने तो कहना क्या। आ बहुत ही अच्छी वाणी है कि भाई नी माने उणने कहणो कहणो। गुरु महाराज उण सरोवर रे कने वेन आगे निकलण लागा। उण समय रे मों सेलो ऊबो रहे उण मसुआरे ने कह्यो, कई करे भाई? कह्यो, मैं मछलियों पकड़ूं। मछलियों पकड़े? के हाँ, मछलियों पकड़ूं। अरे बेटी रा बाप, इण जीवों ने क्यों मारे? मिनख तो इण जगह आटो न गोलियों बणा बणान मछलियों ने जको देवे न धर्म करे, अन वे अठूं जावे न थूं आन ए मछलियों पकड़न लेन जावे, थूं पाप रे मों क्यों डूबे? ए मछलियों मत पकड़ भाई। उण मछुआरे कह्यो चेले ने के मने रोकण वाला कोणी नी हो। ए मछलियों मैं नी पकड़ूं तो मैं खाऊं कऊं, जीमूं कऊं? म्हारो तो ओ ई धंधो है भाई, एन थे थोरे थोरे मार्ग जाओ। चेले ने आ बात करी गुरु महाराज लोक्यो, चेला कई करे, लारे घणो रियो भाई? कह्यो महाराज लारे तो रह गयो। जान गुरु महाराज ने कह्यो, गुरु महाराज, ओ मछुआरो मछलियों पकड़े, मैं इने कह्यो, ओ तो मने धारे ही नी। ओ कह्यो, मैं तो यूं ही पकड़ूं, म्हारो तो भोजन ही ओ ई है। अब ओ जीवों री हत्या करे न महाराज। गुरु महाराज कह्यो, देखो, संत इण धरती रे माथे अवतार लियो है नी, तो जीवों रो उद्धार करने वास्ते लियो है, लेकिन जीवों ने दंड देवण वास्ते, सजा देवण वास्ते नी लियो है। संत महात्मा कहणे रा बेली है, उणने सही सीधो मार्ग बतावणे रा बेली है, मगर उणने कोई दंडित करणे रा बेली नी है। थूं जान उणने माथे आरोप लगायो, वो कोई आज रो तो है कोनी। अरे कुछ एड़ी चीजों है जिणने आप जाणो सजा प्रकृति खुद दिया करे। क्योंकि अठे रा कोई राजा है, चाहे कोई भी न्याय करने वाला न्यायाधिकारी है, तो वे न्याय सही तरीके हूँ कठे नी करे नी, तो वोरो न्याय करे परमात्मा, वोरो न्याय करे भगवान। हे चेला, ओ अपने ना दियो रे कोनी, आपे ना देवण वाला कोण? आपे अपना उपदेश दे सको, सही तरीके हूँ बात बता सको, जे आगलो नी माने तो घणो प्रेशर नी। आप जाणो, कुछ हिसाब किताब प्रकृति रे माथे राखो, भगवान मते ही ओ हिसाब किताब पूर्ण कर दे। हेंग अपने हिसाब करण वास्ते आपे नी आया, आपे खाली दुनिया ने ज्ञान देवो, आपे दुनिया ने जो गलत रस्ते बेवे उणने सही रस्ते लगा दो। चेले गुरु महाराज रा पांव पकड़्या, कह्यो, गुरु महाराज, कदी कदी गलती तो हो जावे। गुरु महाराज कह्यो, कोई बात नी चेला, गलती होगी तो हमें आणू धके तू थारे ध्यान राख। अब वे गुरु चेलो उठूं रवाना होया, बेवता बेवता अठीने काशी रे नेड़ा गया ने गांव बारे रुक्या। शाम री टेम रे मो, शाम री टेम रे मो एक कोई गांव रो जमींदार हो, एन खूब पैसा वालो आदमी हो, एन वो उण मार्ग मार्ग निकले और आप जाणो गुरु और चेले ने बैठा देख्या। महात्मा ने जान प्रणाम किया, नमस्कार किया, दंडवत करिया। कह्यो महाराज, आपरो कठे विराजणो है? कह्यो बस रमता राम हो, आज अठे एन काले और कठे जाऊं। एन काशी री यात्रा मैं तो तय कियोड़ी है भाई। कह्यो महाराज, थे काशी री यात्रा जाओ तो बहुत ही बढ़िया काम है। एन अण गांव बारे रेवो न मैं हूँ गांव रो जमींदार, तो म्हारे ही घरे पगलिया करो कन महाराज थे। कह्यो, भाई देख, मैं घरे पगलिया तो घणा ही करूं, अबार तो मैं काशी री यात्रा माथे जाऊं हूं, मैं किणी घरे तो जाऊं नी। एन थारो मन वे तो मैं पासो वळतो थारे घरे जरूर आऊं। वाह भाई, जमींदार तो इतो बात कह न आपरे घरे गयो परो। अठीने जेड़े थोड़ी जे गरीब आदमी आयो, एन उण गांव रो वो कोई बढ़ई हो, सुथार हो। वो सुथार आयो, आन कह्यो, महाराज पगे लागूं कि भाई सुखी रेवो। महाराज थे गांव रे बारे बैठा एकला, म्हारे घरे आलो कन। कह्यो थारे घरे आलो का? मैं हमार थोड़ी देर पहला थारे गांव रा जमींदार आया, वोने मना कियो, मैं पासो आवतो आऊं। के नहीं महाराज, पासा आवता तो भले आ जाजो, आपने मना कुण करे, पण थे आज आयोड़ा हो, एन थे म्हारे घरे पगलिया करो। कह्यो घरे तो मैं भाई नी आलूं। तो महाराज मैं थारे वास्ते रसोई अठे ही बणा लियाऊं तो? कह्यो भाई रसोई बणा लियावे तो मैं थारे जिद आगे कठे जाऊं, बाकी म्हारो मन है कि मैं पासो आवतो रसोई करूं तो ठीक रहे। उण समय रे मो उण सुथार कह्यो मैं रसोई तो हमें कराऊं, भाई थारो मन वे तो तू रसोई बणान अठे लेन आव। सुथार गरीब हो, लकड़ी रो काम करतो, एन मेहनत मजूरी कर आपरे घर री आजीविका चलावतो। आज मन रे मो बहुत बड़ी खुशी ही, एक महात्मा ने अपने आज भोजन करावणो है। घरे गयो, आपरे पत्नी ने कह्यो, भाई आज भोजन बणा दे। कह्यो, भोजन बणाऊं कऊं? घर रे मो आटो तो है कोनी, बाजरी है पायली आई है जो पीसणी है, मैं करूं कांई? तो पीसणी है तो तू पीस न मैं थारे नी है तो कोई पहाड़े सब्जी बणाऊं न तैयार करो, रसोई करो न गुरु चेलो आया है, गुरु महाराज रसोई कराणी है। अपने घरे तो आवे कोनी, पण टेम माथे पुगावो जणो जीमी वे, मैं नेतो देन आयो। तो वा सुथार री पत्नी फटाफट घटी मोडी है, चक्की पीसणी हुरू करी। एन आप जाणो किले भर उणे जको बाजरी पी दी, आटो बणा दियो। अब उण सुथार कऊं कीनो, सब्जी वगैरह पाड़े बणाई, तैयार करी, घरे धीणो हो, राबड़ी बणान तैयार करी, एन उणी पत्नी है जको रोटियां बणाई। रोटियां बीजी बणान आपरे गन्ने में रोटियां बांधी है, एन एक जको कुलकी रे मों राबड़ी ले ली, आप जाणो कोई एक बर्तन हो जको उणमें सब्जी ले ली, ले परो सीधो गुरु महाराज कने गयो। गुरु महाराज कने जान कह्यो, गुरु महाराज, मैं आपरे वास्ते भोजन लेन आयो। एक गुरु महाराज, आप म्हारो भोजन आरोगो। वाह भाई, गुरु महाराज कह्यो, लाओ भाई भोजन करो। हाथ मोड़िया, कह्यो, गुरु महाराज, हाथ में करो भोजन, तो बीजो तो कांई करो। आप जाणो गुरु महाराज कने बर्तन हो जको वो लकड़ी रो बण्यो, उणे मों वो भोजन करणो शुरू कियो। सेलो रे रे गुरु महाराज रे होमे जोवे। गुरु महाराज देखियो सेले ने कीकर होयो, बराबर भोजन में स्वाद को है नी, होयो कीकर। हमें गुरु महाराज बड़े आराम चाव रोटी जीमी। रोटी भी जीम सड़ुका लाख लाख आशीष दीनी उण सुथार ने। वो आदमी तो आप आपरे घर गयो परो पासो। सेले गुरु महाराज ने कह्यो, गुरु महाराज, एक बात री म्हारे बहुत बड़ी शंका है। वा म्हारे शंका आ है कि गांव रो जमींदार हो, बहुत बड़ो आदमी हो, उण थोने भोजन करने वास्ते न्योतो दियो, एन थे मना कियो। और ओ गरीब आदमी, आप जाणो हाग रे मों लूण ही कम न, थे तो इयों बड़े प्रेम रे हाथे भोजन करया, मने बात समझ में नी आई। उण जमींदार रे घरे गया होता तो कितो स्वादिष्ट आप जाणो व्यंजन आपने जीमने मिलता। और इणने भी तो ना दे देता थे। गुरु महाराज कह्यो, सेला, एड़ी बात है, जमींदार रे जाओ पण आपने टाइम ही कोनी। एन पासा आवता उण जमींदार रे जाओ। तो महाराज ओने ना को दियो न थे कि ओ बहुत ही बड़ो गरीब व्यक्ति है और हिम्मत करन आपने मनवार करी है। आज आप इणो दिल तोड़ो तो जिंदगी रे मों दूसरी बार कदी हिम्मत नी करे करनी है जको मनवार करने। इण वास्ते मैं इणो भोजन कियो। और री बात स्वाद री, तो थने लागो ओ सब्जी फीकी है, एक रोटी फीकी है, लेकिन मने वो भोजन इतो बढ़िया लागो है। आप जाणो, इण रोटी रे मों मने गाय रे दूध रो है जको स्वाद आवे। कह्यो, महाराज, मने तो नी आई, तो थे स्वाद लियो नी बराबर। आ रोटी बस्योड़ी पड़ी, देख, देखो नी रोटी सूरन देख, बा रोटी इयों पसड़े न सूरे के उणे मों दूध रा है जको छोटा पड़े। देख, देखो नी, इणे मों दूध है कि नी गाय रो? तो एणु वतो दूध तो एक अमृत वस्तु है, एणु वतो केड़ो भोजन वे? बहुत ही अच्छो भोजन हो। एन थू कही तो थारे जमींदार रे उठे जीमणो, पासा आवता आप जमींदार घरे जाओ, उठे जीम ले, एन थू देख लीजे। वाह भाई, गुरु और चेलो उठूं रवाना होया। एन बेवता, बेवता, बेवता सीधा आपरे पैदल ही बेवणो पड़तो। हमें तो साधन घणा ही है, पहला इतना कोई साधन नहीं होता। एन बे बेवता, बेवता आप जाणो सीधा उठे काशी जी गया। एन काशी जी उठे दर्शन किया, एन स्नान कियो, कई दिन उठे भ्रमण कियो। उणे बाद रे मों गुरु जी कह्यो, सेला, हमें आप यूं करो, अठूं पासा रवाना हो जाओ। अपणो काम हो जको काम कर लियो, एन फेर भ्रमण करो न अपणे तो जठे जाओ उठे आनंद ही आनंद है, भगत घणा ही मिले, एन भगवान रा भजन करो न आप हौले हौले पासा आ जाओ। गुरु और सेलो उठूं पासा रवाना होया। बेवता बेवता उणी गांव रे मों आया, जिण गांव रे मों सुथार भोजन करे। एन आप जाणो उठे आन जमींदार ने हमासार कियो। कह्यो, भाई, मैं पासा जावता अठीने काशी जी हमें जणो थू कह्यो म्हारे भोजन करो, जणो मैं कह्यो, भाई, पासा आवता करो। अब मैं काशी जी जान आया हूँ, स्नान बीजो करन आया हूँ, थारे घरे रसोई मैं करने वास्ते आया, पण देख भाई, आ बात रो ध्यान राखजे। रसोई तो थू मने करावे, किण, उण जमींदार ने कह्यो, रसोई तो मने करावे, पण रसोई आप जाणो ईमानदारी री होणी चाहिए। जको भी म्हारे वास्ते अन्न लावे वो अन्न ईमानदारी रो होणो चाहिए। उणे मों कोई प्रकार री है जको लालच, उणे मों अनीति रो वो अनाज नी होणो चाहिए। जमींदार कह्यो, बिल्कुल मैं म्हारे घर रो अनाज, एन घर री गाय रो, भैंस्यों रो धीणो है, खीर बणान लाऊं, बहुत अच्छा अच्छा भोजन बणान लाऊं, और थे है जको म्हारे घरे हालो। कह्यो, घरे तो नी हालो, तो गांव बारे भोजन करो। कह्यो, महाराज, गांव बारे क्यों करो, म्हारे घरे व्यवस्था घणी है, म्हारे घरे हालो कनी। माडी जमींदार गुरु सेले ने आपरे जको गुरुजी ने घरे लेन गया। घरे लेन गया, जमींदार रसोईया ने कह्यो, बढ़िया केड़ो भोजन बणाओ, मसालो वसालो नोक नकाओ, एकदम यो सुगंध आणी चाहिए बहुत अच्छी। रसोईया घणा ही हा, बढ़िया बढ़िया भोजन बणायो, मालूपान खीर बणाई, एन कई है जको अच्छा अच्छा व्यंजन बणा, चार पांच थालियों रे में गुरु महाराज रे आगे राख्या। कह्यो, लो गुरु महाराज, ओ भोजन करो। गुरु महाराज एक ग्रास लियो, दो ग्रास लेन कह्यो, भाई रे, मैं मारे धाप गयो, मने रोटी भावे कोनी, इती ज भावे। कह्यो, गुरु महाराज, इती कीकर भावे? धापन जीमो कोनी। सेले कह्यो, गुरु महाराज, मौको आवड़ो, एड़ा पकवान भळे कदी मिले कि नी मिले? थे तो रे थूं हाल मूं आऊं, थूं हाल मूं आऊं, जावण दो पेट में थे। कह्यो, सेला, थने भावता होई पण मने नी भावे। सेले होळे कह्यो, गुरु महाराज, उण दिन पछे उण सुथार रोटी जिमाई बा, उण में तो लूण ही पूरो कोनी, थे घणी हारी रोटी मैं हूँ ही ज्यादा खादी, आज थने रोटी कीकर को भावे? एन गुरु सेले री बातों हुणी, जणो गुरु महाराज कह्यो, सुथार री रोटी रे मो अलग बात ही, एन इण रोटी रे मो अलग बात है। एन उण जमींदार आन कह्यो, गुरु महाराज, आ कई बात करो? इता मैं थोरे वास्ते भोजन बणाया, मेहनत करी, अच्छा अच्छा लाडू पकवान बणाया, मिष्ठान बणाया, मालूपा खीर बणाई। थे को आ मेहनत री कोनी, मैं इण में कितनी मेहनत करी हुई थने ठा है? किता रसोईया माथे लगाया, कितो ध्यान राख्यो, मैं खुद माथे ढकणा लगाया, बहुत बड़ी मेहनत करी। जणो गुरु महाराज कह्यो, देख भाई, मेहनत तो थे करी होई, पण जो थारो अन्न है नी, वो घरे आवे जको मेहनत रो नी है। किसान लोग खेती करे, एन बोरे माथे लगेज लगा लगा, थारे उणने जको मो बिल्कुल काम ही कियोड़ो है कोनी। मैं कह्यो, मने भोजन करावे जणो थारे पसीने रो होणो चाहिए, उण कमाई रो मने, उणे मो मने भोजन करावणो। और थे तो इयो ऐश और आराम कियोड़ा काम नी आवे भाई, थने इणमें अच्छा लागता वेला, मने बढ़िया नी लागो। और मने भोजन कराणो वे तो वाकई में थू है जो खुद री कमाई कर उण पैसो रो अन्न लान मने भोजन करा तो मैं भोजन धापन करूँ। कह्यो, मारे पसीने रो कमाई क्यों नी है, इणी थोने कहूँ पैसो है। एन उण समय में गुरु महाराज रोटी ने इयो सूर देखी, इयो पसड़न देखी, उणे मो आप जणो खून रा टपका पड़्या। के देख, ए खून रा टपका पड़्या। ए खून रा टपका क्यों पड़्या? क्योंकि ओ मेहनत करण वाळो रो खून है। थारे पसीने री आ रोटी नी है। जमींदार कह्यो, महाराज, अब तो मैं कई करूं, कई करूं कई? आगलो जको मेहनत करे उणे पूरी मेहनत दो। एन थारो हक वे जको ही थने लेणो, उण ज्यादा उण माथे अधिकार और उण माथे जको अधिकार नी जमावणो। थारो थारो अधिकार थने राखणो और पराये रो अधिकार उणे दे देणो। जद वा थारे मेहनत री कमाई रही। अब गुरु महाराज उण एक जमींदार रे मन रे मो अहंकार हो, उणे मार्ग लाणे रो प्रयास कियो और सेले ने समझायो कि देख, इणे के पसीने री रोटी और इणे के अनीति री रोटी। अब यूं करता करता सेलो मन में विचार करतो रियो, करतो रियो, करतो रियो। देखो, जमींदार रे घरे पांच ही पकवान हा, गुरु महाराज ने हकरा लागा कोनी, ठाडी रोटी उण सुथार जिमाई, रुस रुस भोग लगा दिया। अब यूं बेवता बेवता जावे, उण जगह, जिण जगह मछुआरो वो मछलियों ने पकड़तो, उठे पुगा एक सर्प आप जणो घायल अवस्था रे मो, चौक फेर इतनी कीड़ियों लागोड़ी सर्प रे दुनिया भर री। एन चेले गुरु महाराज ने कह्यो, गुरु महाराज, इण सर्प रा प्राण बसाओ, एन कितनी चींटियों लागोड़ी है। उण समय रे मो गुरु महाराज चेले ने कह्यो, सेला, कुछ चीजों प्रकृति रे माथे छोड़नी चाहिए। आपे अठी वो निकले जणो मैं थने को कह्यो नी कि आपे जको किणी धकले ने कह सको, पण उणे आपे दंड सजा नी दे सको, क्योंकि आपे जावता एक आदमी मछलियों ने पकड़तो के बिल्कुल, तो वही तो सर्प बण्यो। एन आज ओ सर्प बड़ो घायल अवस्था में पड़्यो, एन चींटियों है जकी वही मछलियों है। पहला तो इण मछलियों ने खाई, आज मछलियों चींटियों वण इण सांप ने पासो खावे। देख, जेड़ा कर्म करी, वेड़ा फल तो उणे भुगतना ही है। उण समय में सेले ने लागो, वाकई में जेड़ो प्रकृति रे हाथे व्यवहार करी, उण हिसाब ही प्रकृति उणे फल दिया करे। अब गुरु सेलो उठो रवाना होया, एन पासा जिण जगह हूँ रवाना होया दर्शन करने वास्ते, उण आगे आप ठिकाणे गया, आश्रम में गया, भगवान री माला फेरनी शुरू करी। एन शिष्य ने अब गुरु महाराज रे प्रति अच्छो विश्वास होयो, एन शिष्य ही एक है जो मार्ग में आयो। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर आपने बात अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला फिर कोई नई अच्छी बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।